चली एक जन के पति परदेश में बारे कह तरी अपना पति से फोन पर बतियावत तरी मोबाइल पर आ कहतर कि ए राजा जी बरोबर तो हमरा के साफे बोला भुला गइल बनी कैसे बबुआ हो का कहतरी सन सना सन बहे पुरवैया सर की साड़ी हो मन करे केहू के दबतिया कवारी हो नहीं राजावते बाड़ा हो न हमके बोलावते बाड़ा हो सन सना सन बहे पुरवैया सर की साड़ी हो सन सना सन बहे मन करे केहू के दबतिया कवारी हो नहीं पियावते बाड़ा हो न हमके बोलावते बाड़ा हो नहीं नहीं पियावते बाड़ा न हमके बोलावते बाड़ा हो नहीं पुरस्कार है हमरा उमा शंकर सेठ जी के तरफ से और हमरा मझवलिया निवासी बहुत बढ़िया कलाकार जीतन जी के तरफ से बहुत पुरस्कार है बबुआ भगवान यहाँ के कलकारी में 4 चांद लगाई हमरा सेठ जी के पद प्रतिष्ठा बन रहो बबुआ कहे के बका नहीं पियावते बाड़ा हो न हमके बोलावते मोर जवनिया सगर बदनिया लुक के भाई बोरे हो धन दौलत पैसा नहीं चलिए वो पिया घरे हो बोरे हो धन दौलत पैसे ना हो चलिए वो पिया घरे मोर जवनिया सगर बदनिया लुक के भाई बोरे हो धन दौलत पैसे ना हो चलिए वो पिया घरे हो आ जाइबो तो संगी चलब अब की बारी हो आ जाइबो तो संगी चलब अब की बारी हो मन करे केहू के दबतिया कवारी हो नहीं पियावते बाड़ा हो न बोलावते बाड़ा हो नहीं पियावते बाड़ा हो न हमके बोलावते बाड़ा हो
कहतरी बिंदिया के बाती बोला होला कौन काम के तू बड़ा बहरा पियवा हम बनिया नाम के बिंदिया के बाती कौन होला बोला काम के तू बड़ा बहरा पियवा हम बनी हम नाम के आजे धोल साझ वाली लिखवी गाड़ी हो आजे धोल साझ वाली लिखवी गाड़ी हो मन करे केहू के दबती अकवारी हो नहीं पियाते बाड़ा हो न हमके बोलाते बड़ा हो नहीं